वेलकम बैक टू माय यूट्यूब चैनल। तो आपण मैंने जानते एबे आमे खुदरुकुणी पूजा करचु। तो काली हमर लास्ट अच्छी तो से आम सब डेकोरेशन करचु। कैसे दो ये होचे हमर डेकोरेशन पिला ये सब सजासजी करची। तो चलन देखिबा। फाइनली आपण मान देखि पारथे हमर डेकोरेशन सर जाईची। तो पिला माने डेकोरेशन करते छनते। The next day. हाय गुड मॉर्निंग। तो मु सकाल सकाल गाधे की रेडी गली। तो अब आमर सब कल तो अधा सजा सजी सरला। एबे आमर छुट्टी सब हो गला। एपड़ देखो रुन एपड़ आमर चलची तो पई सजा खाली डंगा मिस अच्छी सेटा भी लगाई छु। फ्रेंड मैंने आम को फूल तोड़िया पे आसचु। कहीं देखे दी फूल जरी जरी। तो आज रविवार तो आम मंदिर रे सत्संग चलची। दीदी जाऊँ आंब पत्र तुलिया को बेसी तुलियाटा जे भांगिले पड़ो तमें आ बोल के आनलो सीटा पिला आमर सब फूल गुंथुचंती। सब हाय कर रे पार्टी रे किस पद जाय हाय बिल्को फूल मार धरती हाँ गो किस बोल किस हला आना बे ए बेला पत्र आना रिया बेला पत्र आन तोरे किस कुछ भी लो देख हम किया कोनी दीदी लगा महाप्रभु कोरे नहीं चंदन चिंता फास्ट लोग है। एबे ममता जे चंदन लगाउ चंती ऐसे दीदी कहले हबो दीदी सिद्धू ऐसे दिया से ऊपर अने कर दी नहीं होगी दीदी मोर कोन न मिल लागबो अन्ना नहीं नीला हेलो ए बाय मुन्ना एला रिया राती का उठा जम निकला अंत दिली बसी बाबू रेडी कर ओ रेडी करे चंदन मिलो हर जिने खेल रख दे मुया लगे छाले जो ए झुना सिंधु पाखा रखला ना संबुद्ध प्रभु सर्वोग्र पूज्य दिगंत सुलोकस सविघ्न राज भाता गेदर जगी पितृ संगते रण घर तर पल उपचिते महादेव छेदिले मस्तक पर जानी निर्देशक गले मनस्ताप उपाय खोजिले हर गौरी बसिन शेष भोज मुंड जड़ी देले जीवदान देवदेव महादेव देले भावे वर सिद्धदाता बुद्धिदाता हेल विद्याधर मुसे विरमुख होई पंडित बुद्धि विद्या अष्टसिद्धि होई प्रकट सर्व कार्य तुम पूजा होई सर्वज्ञ तुम ठारे आई से साइड टिक हो
ବିପୁଣ୍ୟ ତୋଜେ ଆଗ ଶୁକ୍ଳ ଚତୁର୍ଥୀରେ ଯିଏ ତୁମ୍ଭ ବ୍ରତ କରେ ତାର ସମ ପୁଣ୍ୟ ବଞ୍ଚ ନାହିଁ ଏ ସଂସାରେ ବିଦ୍ୟାର ଭଣ୍ଡାର ଆହେ କରୁଣା ସାଗର ସମର୍ଥ୍ୟ ବିନେ ଦୃଷ୍ଟିରେ ତୁମ୍ଭର ଦେବୀ ପାର୍ବତୀଙ୍କ ତୁମ୍ଭକୁ ସେବିଲେ ପଞ୍ଚ ଦେବତା ବିତସ ତାଣ୍ଡବ ନୃତ୍ୟ ଆରମ୍ଭ କଲେ ତ୍ରିଲୋଚନ ମାତା ଅମ୍ବିକା ଚେତଣୀ ଦେବେ ଜଗଦାନ କାର୍ତ୍ତିକେୟ କାହିଁଥିଲେ ଆରମ୍ଭିଲେ ନୃତ୍ୟ ମନ ଯେଉ ସୁମରଇ କିଛି ସଙ୍କଟ ମାଗ ବିପତ୍ତି ନଥାଏ ଅନାଥକୁ ଦୟା ମାଗ ଦୁବ କରୁ ଦାରୁ ଦୁସ୍ତର ପଡ଼ିଲେ ମାଗ ପ୍ରାଣୀକୁ ଉଦାରୁ ଯେତେବେଳେ ପ୍ରାଣୀକି ପଡ଼ିଥାଏ କଷ୍ଟ ତତେ ସୁମରିଲେ ମାଗ ଫିଟଉ ସଙ୍କଟ ଜିତୋର ବାର ମାନ বতুয়া তারপরে দেখি গাছ हाय फ्रेंड्स गुड इवनिंग तो आमर सकाळ पूजा सरला तो आम संध्या रेडी सचु तो चलो देखा आम पूजा सब केमी हेलो दीदी
समुद्र मध्य जन्मायं चंदना शीतलम सौभाग्य देवदात्रियम सिद्धं के फूलो धरे नाना विधान नाना लगा ଟିକେ ଟିକେ ଚାଉଳ ଦେଇ ओम मम मंगलाय नमः अम्बे अम्बिकं बालिके नमः कष्टं सहस्र सामदिक कंपल्य वासिनी अम्बे गाय नमः
ଆରମ୍ଭ କର। ବନ୍ଦଇ ଦେବ ଜଗନ୍ନାଥ କମଳା ଦେବୀର ସଙ୍ଗାତ ଲକ୍ଷ୍ମୀ ଦେବୀର ପ୍ରାଣ ନାହା ଶୋଭିତ ଶଙ୍ଖ ଚକ୍ର ବାହା ଅଶେଷ ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡ ଠାକୁର ବିଜୟ ଦ୍ୱାରକା ନଗର ଧନସେ ଦ୍ୱାରକା ତିନି ଜଣ ସୁବେଳ ପରଜା କାଳନ୍ତି ମଣିଷ ଦୁର୍ବଳ ଅଛନ୍ତି ସବୁରେ ଘରେ ସୁଦର୍ଶନ ସମୁଦ୍ରେ କୁବେର ସମାନ ଆରମ୍ଭ ଅସାଗର ସାର ସେ ପୁରେ ଅଛଇ ସମସ୍ତ ଆପେ ମନୁଷ୍ୟ ଦେହ ଧରି ବେଦିନେ ଭରା ନାଶ କରି ଜ୍ଞାନୀ ବିଜୟ ନାନା ପୁଷ୍ପ ମଣିଷ ଦାସୀ ଚୌପାସ ଅନେକ ପୁଷ୍ପମାଳ ମାଳ ରୁକ୍ମିଣୀ କାଳ ଲିପିର ମୁରୁଜ ପାଡ଼ିଲେ ସୁବର୍ଣ୍ଣ ବନ ବସାଇଲେ ସୁବଳ ଆହରଣ କରି ସୁବର୍ଣ୍ଣ ଚାଙ୍ଗୁଳରେ ଭରି କରିଲେ ସକଳ ସଜିବେ ଅନେକ ଦୀପରା ବୋଇତ ସେ ରାଜେ ରହିଲା କୁଶଳେ ରହିଲେ ସେ ଯାଇ କୁଶଳ ଦୀପ ସେ ବলাই କହନ୍ତି ଚବୁ ଚକ୍ର ପାଣି ଶୁଣି ସନ୍ତୋଷ ଠାକୁରାଣୀ ସମସ୍ତେ ଦେଲେ ହୁଳହୁଳି ମଙ୍ଗଳା ନାମ ଉଚ୍ଚାରିଲେ କର ଅଞ୍ଜଳି ଶିରେ ଦେଲେ ଉପଚାର ବିଧି ପୂଜ୍ୟ କାମନା କଲେ ସିଦ୍ଧି କହନ୍ତି ଦାସ ଗୋପୀନାଥ କୃଷ୍ଣ ଚରଣେ ମୋର ମାଥ ପ୍ରଥମ ପାଳି ଅଧା ଶେଷ କାମିନୀ ଗଣେଶ ଦେଲେ ଛୋଡ଼ିଲେ ଯେ ଯାହା ସଦନେ ମଙ୍ଗଳା ନାମ କରି ଧ୍ୟାନେ ଇତି ଶ୍ରୀକୃଷ୍ଣ ସତ୍ୟଭାମା ନାମ ପ୍ରଥମ ଅଧ୍ୟାୟ କୂଳବନ୍ତ ଐଶ୍ୱର୍ଯ୍ୟରେ ଥିବ ରହି ବିଭା କରିବା ତ ପଇ କହନ୍ତି ସାଧବ ନନ୍ଦନ ଏମନ୍ତ ଗଲା କେତେ ଦିନ କୁବେର ସାଧବ ତାହାର ଧନ ସମ୍ଭବ କୁବେର ସମ୍ପତ୍ତି କୁବାଳି ପ୍ରତାପ ନ ପାଇବ କିଣି ସେହି ପରେ ତାର ଘର ଏଥି ଉତ୍ତାରୁ ଶୁଣ ଏବେ କହିବା ତହିଁର ବିଧାନେ ତହୁଁ ସେ ତପଇ ବାଳି ସ୍ୱର୍ଗ ଭୁବନ ଗଲା ଚଳି ଦେଖି ତାହାର ବନ୍ଧୁ ଜନେ ଚକତେ ଚାହିଁଲେ ଗଗନେ କହନ୍ତେ ସମସ୍ତେ ଶୁଣିଲେ ବହୁତ ଜଳା ନାମେ ସୁମରଣା କହନ୍ତି ଯେ ଯାହା ମନ ଜାଣି ଦୟା କରନ୍ତି ଠାକୁରାଣୀ ଲେଖିଲା ଗୋପୀନାଥ ଦାସ ଏତ ପଇ ଗୀତ ଶେଷ କହନ୍ତି ପ୍ରଭୁ ପିତବାସ ରୁକ୍ମିଣୀ ସତ୍ୟଭାମା ତସ ଇତ୍ରି ଶ୍ରୀକୃଷ୍ଣ ସତ୍ୟଭାମା ଉକ୍ତ ସାଧବ ପୁତ୍ର ବଧୂ ଶ୍ମଶାନ ଗମନ ନାମ ପଞ୍ଚ ଜୟ ଜୟ ଦେବୀ ଭବାନୀ ସମ୍ଭୁହାରି ଶୁଣବାରେ ଜନନୀ କେତେ ଡାକି ଡାକି ଥକି ଗଲୁଣି କନେ ନ ଶୁଣ କି ଆମ୍ଭ ମାଗୁଣି ଜୟ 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 ଦେବୀ ଭବାନୀ ଆମ୍ଭ ଭାଗ୍ୟ ଦେଇ ଯେତେ ଯେତେ କଲାକୁ ହାରି ପୂରଣ କଲ ତାର ସବୁ ଅଳି ଘର ବନରେ ହଜିଥିଲା ଛେଳି ନିରାଶ ଅନ୍ଧାରେ କାନ୍ଦିବି କଳେ ଯାଉ ବାଟେ ଦେଖିଲା ଘର ମଣି ଜୟ ଜୟ ଉଣା ସର୍ବ ମଙ୍ଗଳା ମା ମକର କରୁଣା ଦିନ ଜନେ ଦୟା ମାନ କର ଉଣା ଆରତନା ଶ୍ରୀ ବୋଲି ଚৌদিকে পড়ে হুরি কিপাই মর কুয়ারি ন শুণ মা কন্যা ডেরি তবে দয়া কি নাই কুহ কলি মুত জানি পারুনি মা মঙ্গলা তু তো বিশ্ব জননী ମୋ
मान सुण तले विश्वजननी मोर बारे उधारी धर तुम सेवारे मन थाऊ निरंतर सिंह बाहिनी मो समधिनी जुहार कुमारी मोरे तुम सगले माग फेरी बनाही कांदिबे बालिका गण झुरी बए पल्ली भूई झुरी बए पल्ली भूई तुमे माँ गले छाड़ी होई सबु शून्य गाँ दांड सुंदर झुरी हब खाली मन झुरी हब खाली मन केउआड़े जीव कह खेले नील तुलसी गाई कांदिबे बालिका गण झुरी बए पल्ली भूई झुरी बए पल्ली भूई सकाळर फूल। तो अब आमर पुराण पूजा सब सरला तो अब आमर भोग बंटन चलछि गुंचे दियो सॉरी के लिए मैं पर पड़े